काम के उही अंधरा हे। हाँ। कइसे? जे कामी रही नहीं तो कहीं चल नहीं देखे। वो भूत परेत ला जाने, न वो सांप गेड़ू ल जाने, न वो मसान गड्ढा ल जाने, हमको जाना है मतलब जाना है। तुलसीदास की गति है, रत्ना से हमला मिलना है। लाश आत हे तेला झोंक डारिस। हाँ, वो लाश ला नहीं देखतिस वो। अब मरे ते बने दिखथे। सदगति मरे ते को 2 घंटा हे, 2 घंटा रोक देबे नहीं, बस साग शुरू हो जाथे। फांसी डोरी होय तेला उठन दे। हम देखेन भोगे हन तब कहत हन। पढ़त रहेन गा, हमर गांव में एक झन नंदू डोकरा फांसी हो गे अउ झूलत रहे वो। एक दार जीभ ला चाबे रहे। हमन देखे, अच्छा झूलथे यार, वो देखे जान बने लागिस। अउ भात खा के सुते रात के तब झूलिस ददा। मैं केहेंव 5 दिन ले नहीं सुते मैं। वो दिन ले केहेंव ते झूलत रह रोगहा, कोन देखे जाही। दूसरा के नींद खराब करे बर हे जा देखे बर। फांसी डोरी होय ते झूलत रही ते थोरे देखबे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसने हो गे हे। हाँ, मरे के रद्दा ल जल्दी अपनाथे आदमी। कतको बड़ पाप हो गे तोर से, कतको बड़ गलती कर डारे, परिवार तोला निकाल दिस, ततका बड़ दुनिया हे तो जिए के जगह नहीं हे का? कइसे? त आजकल तो अइसने गाना घलोक बने हे, मैं तोला जहर दे दूहूं कहाथे, तहन ते मोला दे देबे। उसने गाना निकले हे नहीं, फिल्मी गाना हो। कइसे? मैं तोला जहर दे दूं, ते मोला जहर दे दे। तहन दोनों झन पट पट ले मरबो। देख, एको झन नहीं जियन कहाथे, इसने गाना हे गा। देख, मरे के रद्दा ल बतात नहीं आदमी। उड़ीसा के बात, सत्य घटना। हमन झाल बहाल गांव हे, उधर उड़ीसा में, नुआपड़ा डिस्ट्रिक्ट। हाँ, हमर कर लट्ठा पड़थे उड़ीसा, अब बॉर्डर में हे हमर गांव। तब वो पहुंचे जाथन उड़ीसा में, त झाल बहाल गांव में गे रहन हमन कीर्तन में, झाल बहाल गांव। त लड़की लड़का दोनों एके सगा हे, मन पसंद हे, दोनों प्रेम हो गे। अब प्रेम हो गे त गांव को, अब किहिन हमन नहीं मांगन वो लड़की ला, हे नी? लड़का ल कहाथे हमन नहीं देन ओला। अब दोनों लड़की लड़का, हाँ, मिल गे रात, अब मरबो दोनों झन कही। अब चल कहि के रेलवे में आ गे, उड़ीसा रेलवे लाइन में। हाँ, अउ रेलवे लाइन में आई तो मरबो दोनों झन कही, तब टूरी हाथ में धरे, टूरा झलक धरे, चल दोनों झन कूदबो की। त लड़की कथे ते पहिली कूद किहिस गा। टूरा कूद दिस ददा, गोंदा गोंदा हो गे, ओला देखिस टूरी पल्ला भाग। सत्य घटना हे भाई। हाँ? भाग गे पल्ला। अब पल्ला भाग गे, हे नी? ओकर बर बिहाव हो गे, ओ टूरा गोंदा गोंदा हो गे। अइसने प्रेम हे का? तोला अपन जीव बर प्रेम नहीं हे, दूसरा बर मरत हस। कइसे? आजकल अइसे स्थिति त ये प्रेम नहीं होय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साथ, हाँ, भांवर से निभाथे, सब बुजुर्ग के आशीर्वाद होथे। अइसे में जीवन बख्शी तेला कबे अउ ते दुई दुआ, हे नी, आधा दिन में धोखा देबे तेला कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसने होय कई जगह। हाँ। वाह, तोर बर तो अइसे अइसे ले दूहूं कहाथे। हे नी, ओकरे कर नहीं हे, तोर बर ली। वो डींग मार दिस, वो खतम करना बात। कइसे? अब्बड़ झगरा होथे अभी शादी होय ते मन। कोरोना के पहिली शादी होय ते मन। पहिली फलदान हो गे नी। हाँ, तब कोरोना में शादी नहीं करी। वहू मन झगरा होथे। वो आजकल फलदान होय तहां नंबर सेंड हो जाथे। अउ गोठियात, "हेलो, शादी करें?" "कहाँ शादी होगा? कोरोना लगे हे, कोई बराती नहीं है, शादी होगा?" अब 2 साल ले कोरोना लग गे ददा, 2 साल ले आधा रात ले गोठियाई ओमन। कइसे? त 2 साल ले गोठियाई एको कनी। अब शादी हो गई तहान, ओ गोठियाथे थोरे हो, काम बुता करही बेचारा। अब काम बुता म चल दिस तहान, ओकर तो आदत परे दुखई का आधा रात के गोठियाई। अब काम बुता ल थक मान के आथे तेला, "ये जी, ये जी," तोर मुंह तारो दा। कमात हमार तमाशा करत हे, तहान वो छोकरी रोवत हे, "अंधारी कइसे गोठियात हे?" अइसे कही झगरा होत हे। कइसे? त चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे? चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे का? अउ चुनाव रहत ले पंजा छाप, कमल छाप का, अउ हार गे, अउ जीत गे त पंजा छाप जिंदा मार खाय बर हे तोला। वो हारे ते मन नहीं दू चरही तोला। कइसे? अब चुनाव रहत ले प्रचार, अब हो गे तो हो गे, अउ का तमाशा त लगे रही। कइसे? झगरा होत हे। हाँ। नी गोठियात हे। अब जे मन कोरोना में शादी होइन, तहू मन होत हे। कोरोना में शादी होइन, 10 झन के लऊ, वो दूल्हा छोकरा एके झन बइठे रहे कलसा, वो ढेढ़ा तक नहीं रहे ओकर सन। बरात जाय ते मन देखे खिड़की वाले, "अई कते हरे दूल्हा का?" उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे हे। हे नी? वो बराती सुन परिस न चौथिया सुन परिस, अउ शादी हो गे कंजूसी में। अब ओमन पछतात हे, "तोर बर आ गेन दोखहा गता।" कोनो चौथे आइन ना, कोनो बरात गिन दई, जीवन भर में एक घांव शादी होथे, त अउ हो जाव अभी। है नहीं? अब एक घांव होगे तब थोरे होही, अब झगरा होथे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ नावा नेवा निनाथे ते मन उसने गोठ ल बना डारे आज। पहली पति कहाय, पहली स्वामी कहाय, प्राणनाथ कहाय, अब के गोठ बदल गे। नावा नेवा निनाही ते कइसे कथे? ये जी, अइसे कथे। नावा नेवा निनाही। ये जी कही, वो टूरा साबुन लगात रहिथे, दौड़त आथे। काय जी कही, काबर हो तो जी पर गे, कइसे कर देथे। ये जी तहन काय जी, उहाँ ले कोई झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल गे। कइसे कही, ये गुड्डू पापा कही, काय गुड्डू मम्मी, ये दूसरा गोठ। पहली ये जी, तहन काय जी, गुड्डू पापा, गुड्डू मम्मी, उहाँ लोग लइका बाढ़ गे तहन, ये वो, काय वो, है नी? चौथा नंबर कोनो गांव चल दे। हाँ, एके झन ला देखथे, माता मन ला पूछथे, "अरे, अकेली आई है?" कथे, "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ।" हस्बैंड, ओतका दिन ले हाँसे थे तभे, अब बैंड हो गे, हाँसथे ते। बैंड मतलब टेड़गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति के नाम हस्बैंड कथे। कइसे? बैंड मतलब टेड़गा। ओतका दिन हाँसे ते फबे बहिनी, अब हाँसे ते कंगू तिरा जथे। ओकरे नाम हस्बैंड। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आखिरी वाला खतरा हे दादा, डोकरी डोकरा हो गे। ये डोकरा, का डोकरी? तोर मुंह देख, तोर देखे नहीं भाई बात। अब एती गाना गाथन हमन, तब सातो जनम तो एके जनम में कीरा परत हे। सात जनम में काला सफल पर। अरे एक जनम लग बना ले। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। ओ भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। सात जनम नहीं जनम जनम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। दुर्गा मैया की जय। मुर्दा बन गे, अउ खोवत खोवत वो पार चले लग गे। वो पार गिस ते गिस, वो लाश ल खींच के अउ सकेल दिस। वापसी में वो काम आही कही। ओला खींचिस होही त नहीं जानिस होही का, लाश बस सही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन भादो बरसा घर में गिस त बादर गरजत हे, पानी बरसत हे, खटखटाय लगे दरवाजा, रतना कपाट खोल कथे, कहाँ खोलही? वो तो बरसात हे दादा। ए पैती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, मोठर भसकत हे फूटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ बोरसी। तरी डहर पहिली गोरसी लगा अउ खटिया डोरी, उमे सुते अउ डोकरी जइसन सुतन। आजकल के बहू बेटी मन तो डोकरी जइसन सुतन नहीं दे। चल उधर, खांसती उसके पास सोएगी कहत रहिथे या। हाँ, ते नी हो डोकरी, ते नी खांस। दादी मन सन नी रही, कइसे? हाँ, नानी मन सन नी रही त संस्कार ल कइसे जानही? पहिली डोकरी दाई मन सिखोय, हर बात ल बताय, अउ लड़की लड़का जवान हो जाय त डोकरी दाई मन कहय, "ले बेटा, अइसे बिहाव हो जा रे, कतक दिन ले तोर माता फिल्लत रही काम बूता में," कहे। डोकरी दाई मन मनाय, कोन मन ला? नाती नतरा मन ला। त ममा दाई मन कहय, "ए साल धान पान बने होय बेटी, तोर बर बिहाव कर देबो या, ते पूछबे न दाई दिही हा।" कइसे? दाई ददा कइसे पूछही? त डोकरी दाई मन ला, दादी माँ मन ला खंधोय, नाती नतरा मन ला पूछबे, बर बिहाव करबे। तब ममा दाई वो, एसो मोर बिहाव करा दे। ममा दाई वो। बजाओ ना सब ला ममा दाई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। त हाथ ऊपर जोरदार ताली बजा। ममा दाई वो, एसो मोर बिहा कराबे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा कराबे वो। करू लागे मोर जवानी, करू करू लागे वो, करू लागे मोर जवानी, करू लागे वो, ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खटिया डोरी में सुतान, अउ तरी डहर गोरसी, कांचा हो जाए तो सुखा जाए। अब लइका ह थोरे उठही, कइसे? अउ खटिया के अब्बड़ महत्व रहिसे, हमर सियान मन बनाए रहिसे, शरीर बर फायदा रहिसे, ये मांसपेशी बर। काबर छिद्रदार अउ खटिया डोरी, ओमे सुतन, ते कई प्रकार के शरीर ल फायदा मिले। आजकल पाटा म सुतथन, सोफा म सुतथन, बीपी होत, शुगर बढ़त। पहिली होत रहिस उसने? हमन विदेशी ल अपनाथन, विदेश के मन हमर स्वदेशी ल अपनाथन। हाँ, अमेरिका में जाबे त 1.5 लाख रुपया हे खटिया के, 1.5 लाख। एको कनी, ई खटिया के, जेमे हमर डोकरा मन सुतत रहिथे का। आजकल हमन फैसिलिटी में सुतथन, ओमन ह, विदेशी मन ह हमर देसी खटिया में सुतथे। जेमन खटिया बनाए जात हे, तेमन टिकट कटाव, अमेरिका जाव, बने दिया वाला खटिया बनाबे, 3 लाख रुपया मिलही। एक ठन खटिया 1.5 लाख, 2 लाख, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे फायदा हे शरीर ला। कइसे? रामायण गीता के पाठ चलत हे दूसरा स्कूल मन, विदेश मन में, अमेरिका में जा ना ते रामायण के कोर्स होथे, लइका मन पढ़थे, गीता के पाठ होथे, अउ हमर छत्तीसगढ़ में स्कूल में पढ़ाथे। वो अंग्रेज मन के बताही, फेर नहीं बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कतको इतिहास भूगोल पढ़े लइका, लेकिन हमर संस्कार से अउ हमर सनातन धर्म से दूर हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? आईटीआई करत हे ते मन ल बला ना ते, कते कर, ए रामायण ल पढ़ तो कबे, चौपाई पढ़े नहीं सके। कइसे पढ़थे गा कथे, त काला पढ़े रहते हे, वह बीए में करे रहते हे। कइसे? त एला पढ़बे में ज्ञान होल कहीं नहीं होय, में लगन लगाना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बड़ा विचित्र ग्रंथ हे। एके जगह पढ़बे नहीं त रोज अलग-अलग अर्थ निकलत रथे। ततो हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहुविधि सब संता। ए बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।